हमरा के जाति के काम पहले बाटे खूर बाती के सखी पाया में हमरा के जाति के काम पहले बाटे खूर बाती के दोसरा के में हमरा के मुआना बड़े अटक सन कइले बा दोसरा के में हमरा के मुआना बड़े अटक सन कइले बा रात चूसले बा हिक भर देवारा उठल लिया एक सन कइले बा रात चूसले बा हिक भर देवारा उठल लिया एक सन कइले बा। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। म्यूजिक बाय अभिषेक गुप्ता। हुस्न के कली लागत रही चढ़ल रहे उनके ताव आज देखी अकेला कदी हुए खेला लह गइल का दादा बड़ी तो करेला ये सखी का बताइयो ओकरा बारे में हो। कब से रहे भूरियाइलऊ पलंग पढ़ाही दी हुए भाभी भाभी कही के हमारा के सखी रे माहिर दी हुए ले कमी लगावला हम सखी रे जी एक सन कइले बा रात चूसले बा हिक भर देवरा उठल लिया एक सन कइले बा रात चूसले बा हिक भर देवरा उठल लिया एक सन कइले बा रात चूसले बा चूसले बा राइटर संदेश विशाल भात कहेला आधा बात आदे दाबी दाबी मोरा जो बना में कदिले बा सखी धा खाली कुकुनियन करेला ये सखी मायरे ऐसा ना दादी हाले बा खाद नाही हो फला जाता आही उही करी हमके तानो ले दिलवा मचल जाता मुँह पे पड़ल छाई ओकरा के इन्फेक्शन कइले बा रात चूसले बा हिक भर देवरा उठल लिया एक सन कइले